Darabani bara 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 bandal rabana darabandal rabana darabandal rabana darabandal rabana darabandal rabana. Hallelujah, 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 hallelujah. धन्य जीसु, धन्य जीसु, धन्य जीसु, धन्य जीसु, धन्य जीसु, धन्य जीसु. धन्य प्रभु, धन्य प्रभु, धन्य तुम्हारा पवित्र नाम, धन्य तुम्हारा पवित्र नाम, धन्य तुम्हारा पवित्र नाम, धन्य तुम्हारा पवित्र नाम. पूरा वत्रमणि खारा वर्षमणि खाला रमणि आधारमणि खारा वत्रमणि आधारमणि नल्ला रमण. पूरा वत्रमणि दारा वर्षमणि वरा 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 नल्ला रमण. होली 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 होली. तुम नाम धन्य, तुम नाम धन्य, तुम नाम धन्य, तुम नाम धन्य, तुम नाम धन्य. पूरा शाखा बला वरा बंदल रमण दर बंदल रमण. सो गौरव रक्षण जय परमेश्वर तुम्हारा पवित्र नाम रो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रभु जी सुंदर नाम रे दया करो दया करो दया करो दया करो दया करो. हालेलुया हालेलुया. मनकर समस्त पाप दोष दुर्बलता वितमंत्रणा करो. ये दरवानी खार वर्षमणि पूरा बंदल रमणि खार बंदल रवा. तुम्हें महान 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 व सर्वशक्तिमान परमेश्वर तुम्हें नित्य जीवित अटो प्रभु. हालेलुया हालेलुया हालेलुया. तुम्हारा साध्य किसी नहीं प्रभु. तुम्हें सकल सृष्ट वस्त्र आदि करता हो. शब्द तुम्हारा सिंहासन पर तुम्हारा पाद पीठके प्रभु. उदारमणि खार वत्रमणि करवश्यावनि पूरा वत्रमणि खार बंदन रवा. होली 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 होली. धन्य जीसु, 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 धन्य जीसु. होली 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 होली. पूरा बाबा शबर बर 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 बर. हालेलुया हालेलुया. प्रभु पवित्र आत्मा रे परिपूर्ण होगी दोस्तों आध्यात्म संकीर्तन द्वारा परस्पर गुच्छांग में तुम्हें साहाय्य करो. तुम नाम धन्य, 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 तुम नाम धन्य. होली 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 होली. और शबर बर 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 बर. तुम्हें प्रभात्मा मान करो दुर्बलतारे साहाय्य करो. हालेलुया. अकथन आर्तनाद मान को निमंत निवेदन करते. ईश्वर इच्छानुसार साधु मान को निमंत मध्य निवेदन करते. हालेलुया. धन्य धन्य तुम नाम धन्य, तुम नाम धन्य, तुम नाम धन्य. कारण प्रभु आओ हमने बजाई फेर आस वायु सदृश विपद मांस मात्र ताहा तुम्हें जानिछ. धूଳି भस्म बोली तुम्हें जानिछ. ताराबानी खार वत्र माना कारवा शबारी पूरा वत्र माना. हालेलुया हालेलुया. तेणु प्रभु तुम्हें आमर दुर्बलतारे आओ तुम शक्ति सिद्ध करने तुम्हें आत्मा को तुम्हें प्रेरणा दियछ. इधरवानी खार वत्र मान सर्व प्रकार भाव में साहाय्य प्राप्त हो पार. जीशुंग नाम जीशुंग नाम जीशुंग नाम दया कर दया कर. आमार सावधान सब तुम निकट सुविधाई हो. तुम आत्मा कार्य बहुल भाव में साजित हो. तुम आत्मा अग्नि मध्य मंडली समय प्रज्वलित हो प्रभु. अधिक अधिक ताहा आओ सर्वत परिव्याप्त हो एवं कौन सी प्रकार प्रभु आओ प्रभु निवृत्त न हो. एवं समस्त मंडली गुड़िक प्रति तद्रुप तुम्हें अनुग्रह तुम आत्मा कार्य तुम्हें बहुल भाव में साधन कर. तुम प्रतिज्ञा अनुसार तुम संकल्प अनुसार आत्मा वृष्टि समस्त प्राणी पर तुम्हें प्रदान करो. जब समस्ते तुम प्रति फेरे तुमको जानवे चिन्हे तुमको प्रेम करे भय करे तुम सभा करेंगे. और आबा शाखा मानिया तार मानी खारा मंत्र माना करावा. जीशु नाम जीशु नाम जीशु नाम दया करो. तुम पवित्र पाद तले समस्त विषय समर्पण करी प्रभु जीशु नाम प्रार्थना करुँ. जीसु मोर प्रभु तुम नाम धन्य हे. जीसु मोर प्रभु तुम नाम धन्य हे. हालेलुया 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 होसाना हालेलुया होसाना हालेलुया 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 होसाना.
धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु धन्य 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 तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद ग्लोरी उधर वाणी खार वक्रमण करवा शबर बर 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 शबर बर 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 शामन बर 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 Volley, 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 Shamana bara bara bandal ramani dar bandal ramana dar bandal. Glory be your name, glory be your name, glory be your name, glory be your name, glory be your name. Dhanya Jesus, Dhanya Jesus, Dhanya Jesus, Dhanya Jesus. धन्य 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 तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद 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 हालेलुया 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 शबर खाला रवानी अत्ता रवानी खारा वक्रमण खाला रवण बर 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 शिवर बर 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 मंगल रवण दर मंगल शबर बर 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 मंगल रवण दर मंगल धन्य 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 तुम्हारा नाम धन्य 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 वाली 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 हालेलुया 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 ईशबरा बरा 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 शाबरी बिरी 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 बरा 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 शाबरा बरा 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 Holy, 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 holy. Ira kaka shakala ramani akarvani khara vatramana kala ramana ramana. Holy, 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 holy. Shabba ba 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 ra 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 ba. Shabba ba ra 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 ba. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus, thank you, Jesus. Shiva ra ba ra ba ri ba ra ba ra ba. Lord, Hamasana, Samasana, Samasana, Hamasana, Samasana, Samasana. Holy, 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 holy. Holy, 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 holy. Shabba ba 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 ra ba ra ba. Shiva ra ba ra ba ra ba ra ba ra ba ra ba. Shabba ri ba la ba ra ba ra ba ra ba ra ba. Shri Dharamani Kala Ramani Dharamani Karava. Kiravandala Ravana Dharamandala Rava. Dhanya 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 Jesu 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 Dhanya Jesu. Holy, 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 holy. Shamana Kala Ravani Dharamani Karava. Shiva Rava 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 Rava. Hallelujah, hallelujah, hallelujah. Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu Dhanya Jesu. धन्य प्रभु धन्य प्रभु धन्य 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 तुम्हारा पवित्र नाम और धन्य तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद तुम्हारा पवित्र नाम और धन्यवाद ग्लोरी हालेलुया शमन खाला रवानी मेरी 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 बात शबर बर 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 शबर बर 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 शबर बर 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 होली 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 धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु धन्य जीसु हालेलुया प्रेज द लॉर्ड नो ही नॉट या द टेंपल नो ही नॉट या द टेंपल नो ही नॉट या द टेंपल वी आर द टेंपल ऑफ द होली we be praised with the power with the glory we be praised with the power with the glory we be praised with the power with the glory we are the temple of the holy oh the blood of precious blood oh the blood of precious blood on my cleansing oh the blood of precious blood on my cleansing we are the temple of the holy all the time the precious blood on my healing all the time the precious blood on my healing all the time the precious blood on my healing we are the temple of the oh yes glory fill it now in
परमेश्वर अत्यंत प्रशंसक प्रभु हालेलुया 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 सर्व तुझे बर्ता तुम्हें हालेलुया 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 केवल कार्य पूर्णता तुम्हारा प्रभु हालेलुया पूरा खरा मंत्र हमारी शक्ति प्रभु और तुम्हारा सेवा उपासना करें प्रभु हालेलुया हालेलुया केवल प्रभु तेरे सेवक का नाम मन व्यक्ति हम मत पीछे हालेलुया पूरा खरा मंत्र हमारी शक्ति मंत्र हमारी खरा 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 धन्य प्रभु धन्य प्रभु धन्य प्रभु हालेलुया हालेलुया और प्रभु आप तुम्हारे से सत्य दुनिया में प्रभु मिथ्या जड़ा मंत्र प्रति किसी नहीं प्रभु हालेलुया पूरा खरा मंत्र हमारी शक्ति मंत्र हमारी खरा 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 धन्यवाद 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 होसाना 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 और प्रभु धन्यवाद धन्यवाद दोषी प्रभु तुम्हें हमारे आश्चर्य प्रकाश पर निर्माण कर जाओ हालेलुया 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 और प्रभु आप तुम्हारे साधु से भी मनुष्य मन को सृष्टि करिए जाओ हालेलुया ग्लोरी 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 आओ से मन को प्रभु अब तुम मन नमस्ते मिलना करिए जाओ हालेलुया हालेलुया पूरा खला बंदा मनुष्य कार्य बनवा पूरे समय मध्य साधु से का लेके तुम ईश्वर हो हालेलुया हालेलुया पूरा खला बंदा मनुष्य कार्य बनवा हालेलुया तुम्हारा अनुग्रह द्वारा प्रभु कितने पवित्र कितने शाश्वत और कितने सिद्ध पड़े प्रभु हालेलुया हालेलुया हम प्रभु समस्त मोहता पाप अग्रहण असार दर्शन सब मन को जीवन को तुम्हें रक्षा करो प्रभु हालेलुया पूरा खला बंदा मनुष्य बंगाल बराबर बदवा प्रेस द जगत को देखिले प्रभु हमें बुढ़ी जीव प्रभु हालेलुया हालेलुया हाँ प्रभु तुमको देखिले हमें जड़ पर विचार प्रभु हालेलुया हालेलुया पूरा खला बंदा मनुष्य कार्य बंदा ग्लोरी होसाना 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 हाँ प्रभु भयंकर भयंकर परिस्थिति द्वारा तुम्हें हमको चेतना दिएछ हमको प्रेरणा दिएछ हालेलुया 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 हमको वाक्य भी न करे ना प्रभु हाँ तो तुम दास मुद्रा तुम्हें हमको भविष्य प्रतिबद्धता वाक्य में प्रदान करो हालेलुया ग्लोरी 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 होसाना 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 जो लिखले मत प्रभु आओ तुम्हारे सेवा के में सुजन दो से प्रभु तुम्हें दान धन्यवाद धन्यवाद हाँ प्रभु जन्म दानी मध्य और प्रभु कौन सी मन में मत मत प्रभु अब देखो सेवा के दिन को कितने तेरा प्रभु आते विश्वास ना करते प्रभु हालेलुया पूरा खरा बंदा मनुष्य कार्य करवा प्रभु कौन सी प्रकार जो प्रेम तुमको त्याग करेंगे नहीं प्रभु हालेलुया हालेलुया नचे प्रभु से नट का नहीं हालेलुया पूरा खरा बंदा मनुष्य कार्य करवा प्रेस द लॉर्ड प्रेस द लॉर्ड प्रेस द लॉर्ड प्रेस द लॉर्ड प्रभु आज हम तुम्हारे भगवान जो प्रेम तुम्हारा धन्यवाद करता तुम्हें हमको निराश न हताश न प्रभु हम करे ना प्रभु मां तो तुम्हारे से पवित्र आत्मा को तुम्हें दिए छ प्रभु हालेलुया हालेलुया और प्रभु जी की समस्त शक्ति हमको प्रवेश करते हालेलुया ग्लोरी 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 तुम विषय रे गौरव करते हालेलुया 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 होसाना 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 इतने तुम नाम में बड़े धन्यवाद दो और प्रभु प्रभु अनेक शिक्षा ग्रहण करके प्रभु प्रोत्साहन करो मात्र दे प्रभु से आत्मा को कहते हैं मन को प्रभु नीचे में शिक्षित करो नाम धन्यवाद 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 हालेलुया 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 आज का तुम्हें सेवा का तुम मस्त समर्पण करो प्रभु मैं संपूर्ण आज सत्य में पास कर हमको सहायता करो हालेलुया ग्लोरी टू दाई मंत्र मगा प्रभु संपूर्ण आत्मा को तेरा परिचालन करो प्रभु और प्रभु केवल हमन प्रभु आज को दया अनुग्रह में सहायता करो हालेलुया और प्रभु निश्चय सारे मैं प्रभु प्रभु निश्चय होवे हमन प्रभु तुम अनुग्रह प्रभु मात्र दिन सब हम को लेखन करो हालेलुया हम प्रभु बसवार उठिवार चिंता करिवार सब विषय को निरीक्षण करियो प्रभु सेतमै भय कपड़ा प्रार्थना पवित्र हाथ में सहायता करो दास को शिक्षा देना प्राण देती प्रभु हम प्रसन्न प्रत्येक को आशीर्वाद करो प्रभु जैसे को माने कहीं पाया में वो प्रभु एकदम ना पावे सहायता करो हालेलुया हालेलुया मंडल पर प्रति तुम्हें दया करो प्रभु अनुग्रह करो समान समस्या में दिला करो हम प्रभु ने को चाहे को से चिंतित मुलास करो आगु हम को प्रभु तुम्हारी छाती प्रभु तुम दास में सब सुस्त नहीं तुम्हारा चावना क्रमे तुम्हारा प्रेरणा क्रमे निश्चित स्थान करें तुम्हारा को मन से आनंद तुम्हारे प्रभु हालेलुया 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 हम प्रभु तुमको जहां मांगी जाती को प्रकार प्रार्थना प्रभु दे हम प्रभु से हमको भी विषय रखते जो कार्य से परिचय जीवन सारा मफरे जीवन में गौरव बदे चली ताकि तुम अधिक तुमको गौरव बदे पाइबो अधिक आशीर्वाद कार्य कर पाइबो तो जय बदे तुम अनुग्रह प्रदान कर हालेलुया ग्लोरी बंदा हम खरबर बजा तुम प्रभु तुम विषय को मनोवांछा आज में प्रत्येक को पूर्ण कर था प्रभु हालेलुया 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 और प्रभु विशेष कर दया करो अनुग्रह करो और प्रभु निश्चित भावे ज्ञान को दया करिछो नित्यांत मन दूर करिना हम प्रभु से सुना को धन्यवाद और आज प्राप्त करो आज दिन तुम्हारे दिन प्रभु आज तो तुम्हारे प्रभु प्रत्येक विषय प्रभु समय में सब परीक्षा प्रभु हालेलुया और तुम नित्य निदान का जीवन करता तुम प्रभु अमन को काहे युद्ध मत करता जय प्रभु को नाम धन्यवाद दे आज प्राप्त सेवा कार्य सब आत्मा को अपने परिचालन करो सब किसी गौरव तुम्हारो बिना तुम्हारो देखि धन्यवाद प्रभु सुख धन्यवाद अछि
ଏଫିସିଓ 5 ପର୍ବର 18 ପଦ ଆଉ 19 ପଦରେ ଲେଖା ଅଛି, ଆଉ ଦ୍ରାକ୍ଷାରସରେ ମତ ନ ହଉ, ସେଥିରୁ ତ ଅତ୍ୟାଚାର ନ ହଉ, ମାତ୍ର ଆତ୍ମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଗୀତ ସ୍ତୋତ୍ର ଓ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଦ୍ୱାରା ପରସ୍ପରକୁ ଉତ୍ସାହ ଦିଏ। ପୁଣି ତୁମମାନଙ୍କ ହୃଦୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଓ ଗୀତ ଗାନ। ଆମମାନଙ୍କର ଗୋଟିଏ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି ପରସ୍ପରକୁ ଉତ୍ସାହ ଦେବା ପାଇଁ, ଅନେକଙ୍କୁ ଧର୍ମର ପଥରେ କଢ଼େଇକି ନେବା ପାଇଁ। ତେଣୁକରି ଦାନିଏଲଙ୍କ ପୁସ୍ତକରେ ଲେଖା ହେଇଛି, ଯେଉଁମାନେ ଅନେକଙ୍କୁ ଧର୍ମର ପ୍ରତି ଫେରାଇ ଆଣନ୍ତି ସେମାନେ ଆକାଶର ଦୀପ୍ତିର ତୁଲ୍ୟ ଅନନ୍ତକାଳ ତେଜସ୍ୱୀ ହେବେ। ଅନେକଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ଧର୍ମର ପ୍ରତି ଫେରାଇ ଆଣନ୍ତି, ହିତୋପଦେଶରେ ମଧ୍ୟ ଲେଖା ହେଉଛି, ଯେଉଁମାନେ ଜ୍ଞାନବାନ ସେମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ଆତ୍ମା ଲାଭ କରନ୍ତି। ଅନ୍ୟ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ଅନେକ କାର୍ଯ୍ୟରେ ମନୁଷ୍ୟମାନେ ଲିପ୍ତ ହୋଇକି ରହନ୍ତି। ସେମାନେ ଆକାଶ ମଣ୍ଡଳକୁ ଯାଇକି ମଧ୍ୟ ମହାଶୂନ୍ୟରେ ଅନେକ ଗ୍ରହ ତାରକାପୁଞ୍ଜ ସେ ସବୁ ଆଉ ବିଷୟ ଗୁଡ଼ିକ ସବୁ ଅନୁସନ୍ଧାନ କରିଥାନ୍ତି, ଗବେଷଣା କରିଥାନ୍ତି, ଯାହା ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଆଉ ଶ୍ରେଷ୍ଠ ବିଷୟ। କିନ୍ତୁ ମଣିଷମାନେ ଯେପରି ଚିନ୍ତା କରନ୍ତି ଏପରି ଈଶ୍ୱର ସେପରି ଚିନ୍ତା କରନ୍ତି ନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ଆଉ ଦେଶର ଶାସନ କାର୍ଯ୍ୟରେ, ରାଜ୍ୟର ଶାସନ ଆଉ କ୍ଷେତ୍ରରେ ସେମାନେ ଉଚ୍ଚ ପଦବୀ ପ୍ରାପ୍ତ ହୁଅନ୍ତି, ସେମାନେ ଶ୍ରେଷ୍ଠ ବୋଲି ଗଣିତ ହୁଅନ୍ତି। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଦକ୍ଷତା ଆଉ ଥିବା ଲୋକମାନେ, ଯେପରିକି କ୍ରୀଡ଼ା, ଅଭିନୟ ଆଉ ପ୍ରଭୃତିରେ ଯେଉଁମାନଙ୍କର ଦକ୍ଷତା ସବୁ ରହିଛି ସେମାନେ ଶ୍ରେଷ୍ଠ ବୋଲି ଗଣିତ ହୁଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦୃଷ୍ଟିରେ ସେହି ପ୍ରକାର ନୁହେଁ। ପ୍ରଭୁଙ୍କର ବିଚାର ମନୁଷ୍ୟର ବିଚାର ଠାରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭିନ୍ନ। ଆଉ ଗୋଟିଏ ଦିନ ଆସିବ ଈଶ୍ୱର ସମସ୍ତଙ୍କର ବିଚାର କରିବେ। ଯେ ନିଜକୁ ଉନ୍ନତ ବୋଲି ଦେଖାଏ ତାକୁ ସେ ନତ କରିବେ, ଯେ ନିଜକୁ ନତ କରେ ତାକୁ ସେ ଉନ୍ନତ କରିବେ। ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକର କର୍ମାନୁସାରେ ସେ ଫଳ କରିବେ। ସେତେବେଳେ ସେହି ଲୋକମାନେ ପ୍ରକୃତିରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ବିବେଚିତ ହେବେ, ଯେଉଁମାନେ ଅନେକଙ୍କୁ ଧର୍ମର ପ୍ରତି ଫେରାଇ ଆଣନ୍ତି। ଦାନିଏଲ ପୁସ୍ତକରେ ସେହି କଥା ଲେଖା ହେଇଛି, ତାର 12 ପର୍ବରେ ଆଉ ଏବଂ ତାର 3 ପଦରେ ଲେଖା, ଯେଉଁମାନେ ଅନେକଙ୍କୁ ଧର୍ମର ପ୍ରତି ଫେରାଇ ଆଣନ୍ତି ସେମାନେ ଅନନ୍ତ କାଳ ସେମାନେ ତାରାଗଣରୁ ତୁଲ୍ୟ ଅନନ୍ତ କାଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତେଜସ୍ୱୀ ହେବେ। ତେବେ ଆମର ଗୋଟେ ବଡ଼ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି ଯେ ଅନେକଙ୍କୁ ଧର୍ମର ପ୍ରତି ଫେରାଇ ଆଣିବା ପାଇଁ। କେତେବେଳେ ଆମେ ତାହା ଠିକ୍ ଭାବରେ କରିପାରିବା? ଆମମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଆମମାନଙ୍କ ଜୀବନ ଦ୍ୱାରା କ'ଣ ଅନେକ ଲୋକମାନେ ଉତ୍ସାହିତ ହେଉଛନ୍ତି, ମଣ୍ଡଳୀ ଉତ୍ସାହିତ ହେଉଛି, ଏଇଟା ଆମମାନଙ୍କର ଚିନ୍ତା କରିବାର ବିଷୟ। କାରଣ ଏଠି ଲେଖା ହେଇଛି, ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଗୀତ ସ୍ତୋତ୍ର ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସଂକୀର୍ତ୍ତନ ପରସ୍ପରକୁ ଉତ୍ସାହ ଦିଅ। ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଖିବେ ଶେଷ ଦିନରେ, ବା ସେ ଆମମାନଙ୍କୁ କହିବେ କି ପଚାରିବେ, ଯେତେବେଳେ ଆମକୁ ହିସାବ ଦେବା ପଡ଼ିବ, ତୁମେ କ'ଣ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହ ଦେଉଥିଲ? ତୁମର ଗୀତ ସ୍ତୋତ୍ର ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଦ୍ୱାରା ତୁମେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଉତ୍ସାହ ଦେଉଥିଲ? ଆମେ କହିପାରିବା କି ଅନେକ ବି କହିବେ, ହଁ ହଁ ମୁଁ ଆଉ ସେପରି କରୁଥିଲି, ତୁମ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ ଗୀତ ଗାଉଥିଲି, ଶୁଣି ଲୋକମାନେ ଖୁସି ହେଉଥିଲେ, ମୁଁ ସାକ୍ଷ୍ୟ ଦେଉଥିଲି, ଶିକ୍ଷା ଦେଉଥିଲି, ପ୍ରଚାର କରୁଥିଲି, ଲୋକମାନେ ଖୁସି ହେଉଥିଲେ ଆଉ ସେଇଟା ଗ୍ରହଣ କରୁଥିଲେ। ସେମାନଙ୍କ ମୁଖ ଦ୍ୱାରା ମୁଁ ଜାଣିପାରୁଥିଲି କିପରି ତାଙ୍କ ମୁଖରେ ଗୋଟେ ଆନନ୍ଦ ଦେଖାଯାଉଥିଲା, ଉତ୍ସାହ ଦେଖାଯାଉଥିଲା, ଆଗ୍ରହ ଦେଖାଯାଉଥିଲା। ସେମାନେ ମୋତେ ଚାହୁଁଥିଲେ, ଖୋଜୁଥିଲେ ମଧ୍ୟ। ତେଣୁ ମୁଁ କେବେ ଚୁପ୍ ରହିନି, ମୁଁ କାର୍ଯ୍ୟ କରିଛି। ସେଥିରେ ପ୍ରଭୁ ଖୁସି ହେଇଯିବେ ନାହିଁ। ଆଉ ଯେପରି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ କହିଲେ, ମୁଁ ଯେଉଁ ସବୁ ବାକ୍ୟ କିଛି ତା ଶେଷ ଦିନ ତୁମର ବିଚାର କରି ତାର ବିଚାର କରିବ, ବାକ୍ୟ ଅନୁସାରେ ପ୍ରଭୁ କରିବ। ଆଉ ପ୍ରଭୁ ପଚାରିବେ, ଏଫିସିଓ 5 ପର୍ବର 18-19 ପଦରେ କ'ଣ ଲେଖା ଅଛି? ଯଦି ମନେ ଥିଲେ ତ କହିପାରିବା, ଆଉ ନହେଲେ ହୁଏତ ଆମେ ନୀରବ ରହିଯିବ। ସେତେବେଳେ ଆମମାନଙ୍କୁ ହୁଏତ ବାଇବେଲ ଦିଆହେବ, କହିବେ ଯଦି ଜାଣିନ ତାହେଲେ ପଢ଼, ପଢ଼ିକି ଆମେ କହିଦେବ, ତମେ ତ ଏଇଟା ଜାଣିନ,
এটা তুমি মুখস্থ করে রଖିন বাইবেল লেখা ଅଛି ତୁମ ବିରୁଦ୍ଧରେ ପାପ ନ କରିବା ପାଇଁ ତୁମ ବାକ୍ୟ ମୋ ହୃଦୟରେ ସଞ୍ଚୟ କରି ରଖିଛି। ତେଣୁ କେମିତି ଉତ୍ସାହ ଦେବାକୁ ହେବ ସେ ବିଷୟ ତୁମେ ଯଦି ଭଲ ରୂପେ ଜାଣିନ ବାଇବେଲରୁ ତୁମେ କେମିତି କରିବ? ତୁମେ ଯାହା ଭାବୁଛ ତାହା ନାହିଁ। ସତ କଥା। ଏଥିପାଇଁ ହିଁ ଆମମାନଙ୍କୁ ଆଉ ସାବଧାନ ହେବାକୁ ଯେପରି ବାଇବେଲ ଲେଖା ଅଛି ସାବଧାନ ହୁଅ ବୋଲି କେତେ ଥର ଲେଖା ହେଇଛି। ଆପଣା ବିଷୟରେ ସାବଧାନ ହୁଅ, ଆପଣାକୁ ପରୀକ୍ଷା କର। କେବଳ ଖୁସି ହେଇକି ଗୋଟେ ରାସ୍ତାରେ ଆମେ ଯିବା କଥା ନାହିଁ ଯେ ମୁଁ ଗୀର୍ଜା କରୁଛି, ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି, ପରଭାଷା କହୁଛି, ପ୍ରଚାର କରୁଛି, ପ୍ରଭୁଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ କରୁଛି। କେବଳ ଏଥିରେ ଆମେ ସଙ୍ଗରେ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରିବାକୁ ହେବ ଯେ ମୁଁ ଯାହା କରୁଛି ତାହା ଠିକ୍ ଭାବରେ କରୁଛି। ପ୍ରଭୁ ସେଇଟା ଗ୍ରହଣ କରୁଛନ୍ତି। ମଣିଷର ଗ୍ରହଣ କରିବାଟା ଅଲଗା, ମଣିଷର ଦୃଷ୍ଟି ଈଶ୍ୱରଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଅଲଗା। ଆମକୁ ଦେଖିଲେ କିଏ କାହାର କିଛି ଫରକ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଅନେକ ରହିଥିବେ ଆଉ ଆମକୁ ଦେଖି କହିବେ କେତେ ଲମ୍ବା ଚଢ଼ା, କେତେ ମୋଟା, ଗୋରା ନା କଳା, କି ପ୍ରକାର ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧିଛି। ମାତ୍ର ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଅନେଇ ହେବନି। ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଯେତେବେଳେ ଉଚ୍ଚ ପର୍ବତରେ ଆଉ ସେ ପିତର ଯାକୁ ଜଣକୁ ନେଲେ ସେଥିରେ ତାଙ୍କର ମୁଖ ସୂର୍ଯ୍ୟ ପରି ତେଜାନ ହେଇଗଲା। ଆଉ ତାଙ୍କର ଚକ୍ଷୁ ଆଉ ତାହା ଅଗ୍ନିଶିଖା ସଦୃଶ। କିଏ ତାଙ୍କୁ ଅନେଇ ପାରିବ? କିଏ ଅନେଇ ପାରିବ ତାଙ୍କୁ? ସେପରି କାହାକୁ ଦେଖିଲେ ତ ଆମେ ଏକଦମ ଭୟ କରି ଆଉ ହୁଏତ ସେଇ ସ୍ଥାନରେ ରହିବାକୁ ଆମେ ଚାହିଁବା ନାହିଁ। ସେଇ ପ୍ରକାରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କର ମହିମା ଦେଖି ଆତ୍ମ ନାମକ ଦ୍ୱୀପରେ ପ୍ରକାଶ ଏକ ପର୍ବରେ ଯୋହନ ମୃତବତ୍ ତଳେ ପଡ଼ିଗଲେ। ମୁଁ ସାମାନ୍ୟ ଟିକେ ଦେଖିଲି, କେଜାଣି କେମିତି ମୋ ମନର ଚିନ୍ତାଧାରା ସେଇଟା ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ସବୁବେଳେ ସ୍ୱର୍ଗୀୟ ଈଶ୍ୱରୀୟ ଦର୍ଶନ ଦେଖିବା ପାଇଁ ମୁଁ ଇଚ୍ଛା କରେ ଆଉ ପ୍ରାର୍ଥନା କରେ। ଯେତିକି ସବୁ ଦେଖିଛି ପାଇଛି ଯଥେଷ୍ଟ, ମାତ୍ର ସେଇଟାକୁ ମୁଁ ଯଥେଷ୍ଟ ବୋଲି ମନେ କରେ ନାହିଁ। ଧାର୍ମିକତା ନିମନ୍ତେ ଯେଉଁ କ୍ଷୁଧା ତୃଷା ଆବଶ୍ୟକ ତାହା ମୋତେ ପ୍ରେରଣା ଦିଏ। ଆହୁରି ଅନେକ ଅନୁଭୂତି ପାଇବାକୁ ହେବ, ତାହେଲେ ତୁମେ ବଦଳିବ, ଅନେକ ଲୋକଙ୍କୁ ବଦଳି ପାରିବ। ଆତ୍ମା ଲାଭ କରିବାର ରହସ୍ୟ ଭିନ୍ନ। ଆଉ କାହିଁକି ଏତେ ଫରକ କାହିଁକି? ପିତର ପାଉଲ ସେମାନେ ତୁମ ପରି ମଣିଷ, ଯେପରି ବାଇବେଲରେ ଯାକୁ ପୁସ୍ତକରେ ଲେଖା ହେଉଛି ଏଲିୟ ପୁସ୍ତକରେ, ସେ ଆମ ପରି ସୁଖ ଦୁଃଖ ଭୋଗୀ ମନୁଷ୍ୟ। ସେମାନେ ଗୋଟେ ପ୍ରକାର ସମାନ ଲେଭେଲରେ ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ରଖିଲେ। ସେ ମଣିଷ, ତମେ ମଣିଷ। ତାଙ୍କୁ କ୍ଷୁଧା ତୃଷା ଲାଗୁଥିଲା, ତମକୁ କ୍ଷୁଧା ତୃଷା ଲାଗୁଛି। ଟିକେ ପରିଶ୍ରମ କଲେ ଶରୀରରେ ସେ ତମେ କ୍ଳାନ୍ତ ହେଉଛ, ସେ ବି କ୍ଳାନ୍ତ ହେଉଥିଲେ। ତେଣୁ କିଛି କଥା ନାହିଁ। ତାଙ୍କର ଆନ୍ତରିକ ପୁରୁଷକୁ ସେ କେମିତି ପ୍ରସ୍ତୁତ କରିଥିଲେ, ଯଦ୍ୱାରା ପ୍ରଭୁ ତାଙ୍କୁ ଅନ୍ତର୍ହିତ କରିଦେଲେ। ସେ ମୃତ୍ୟୁ ବରଣ କରିନାହାନ୍ତି। ଜୀବନ୍ତ ଭାବରେ ସେ ଅଗ୍ନିମୟ ଅଶ୍ୱ ରଥରେ ସେ ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ କରିଛନ୍ତି। ଏତେ ଫରକ। ପିତର ପାଉଲଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ତମ କାର୍ଯ୍ୟ ଭିତରେ ଆକାଶ ପାତାଳ ଫରକ। ଆଉ କାହିଁକି? ସେମାନେ ସେମାନଙ୍କର ଆନ୍ତରିକ ପୁରୁଷକୁ ଏହିପରି ଭାବରେ ସେମାନେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଛନ୍ତି, ବଳବାନ କରିଛନ୍ତି। ତେଣୁକରି ଆମେ ନିଶ୍ଚୟ ନିଜ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ଆବଶ୍ୟକ, ଯେହେତୁ ସମୟ ସନ୍ନିକଟ ହେଲାଣି। କାଳେ ଯଦି ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ କହିବେ ସେ ଲାଉଦିକା ମଣ୍ଡଳୀ ପରି ତୁମେ ଆଉ କହୁଛ ଯେ ମୁଁ ଧନୀ, ମୋର ବହୁତ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି, ମୋର କୌଣସି ଅଭାବ ନାହିଁ, ମାତ୍ର ତୁମେ ଦିନହୀନ ଦରିଦ୍ର ଉଲ୍ଲଙ୍ଘ ଦୁର୍ଭାଗା, ତୁମେ ଏହି କଥା ଜାଣ ନାହିଁ। କିଏ ବା କହିବେ ତୁମେ ନାମରେ ଜୀବିତ ପ୍ରକୃତରେ ମୃତ। କ'ଣ କରିବା ସେତେବେଳେ? କ'ଣ ଯୁକ୍ତି କରିହେବ? ନା ପ୍ରଭୁଠାରେ ସେତେବେଳେ ଭୁଲ ମାଗି ହେବ? ନାହିଁ, ଭୁଲ ମାଗି ହେବନି। ସେତେବେଳେ କୌଣସି ପାପ ଭୁଲ କ୍ଷମା ହେବ ନାହିଁ। ଏବେ ମହାନୁଗ୍ରହ ସମୟ, ଏବେ ପରିତ୍ରାଣ। ପ୍ରକୃତ ଆତ୍ମା ଲାଭ କରି ହେବ। ପ୍ରକୃତର ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକମାନଙ୍କ ପାଇଁ, ବିଶ୍ୱାସୀମାନଙ୍କ ପାଇଁ, ମଣ୍ଡଳୀ ପାଇଁ ଆମେ ପ୍ରକୃତରେ ଲାଭ ସ୍ୱରୂପ ହୋଇପାରିବା, ଉତ୍ସାହ ପ୍ରଦାନ କରିପାରିବା। ଯେପରି ଏଠି ଲେଖା ହେଇଛି ପରସ୍ପରକୁ ଉତ୍ସାହ ଦିଅ ବୋଲି ଯୋଉଟା ଲେଖା ହେଲା। ଏବଂ ତୁମମାନଙ୍କ ହୃଦୟରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଓ ଗୀତ ଗାୟନ କର। ପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆମେ ଗୀତ ଗାଇପାରିବା, ଅର୍ଥାତ୍ ଆମମାନଙ୍କର ଗୀତ ପ୍ରାର୍ଥନା ସେବା ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ଗ୍ରାହ୍ୟ ହେବ। ପ୍ରଭୁ ଖୁସି ହେବେ, ପ୍ରଭୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହେବେ। ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଗୀତ ଗାଇଲେ ଯେ ପ୍ରଭୁ ଖୁସି ହୁଅନ୍ତି, ସନ୍ତୁଷ୍ଟ, ସେଇ ପ୍ରକାର ନାହିଁ। ଲେଖା ହେଉଛି କେତେବେଳେ ପ୍ରଭୁ ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣିବେ? ଯେବେ ଆମ ନାମରେ ବିଖ୍ୟାତ ଆମ୍ଭ ଲୋକମାନେ ଆପଣମାନଙ୍କୁ ନମ୍ର କରି ପ୍ରାର୍ଥନା କରିବେ ଓ ଆମ୍ଭମୁଖ ଅନ୍ୱେଷଣ କରି ଆପଣ ଆପଣା କୁପଥରୁ ଫେରିବେ, ତେବେ ଆମ୍ଭେ ସ୍ୱର୍ଗରୁ ଶୁଣିବା ସେମାନଙ୍କର ପାପ କ୍ଷମା ଦେଶ ସୁସ୍ଥ କରିବେ। ଯଦି ଆମେ କୁପଥରୁ ନ ଫେରୁ, ଆମର ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚିବ ନାହିଁ। ଯିଶା 59 ପର୍ବର ଆରମ୍ଭରେ ମଧ୍ୟ ଲେଖା ହେଲା, ସଦା ପ୍ରଭୁଙ୍କର ଆଉ କର୍ଣ୍ଣ ଭାରି ହେଇନାହିଁ ଯେ ସେ ଶୁଣିପାରିବେ ନାହିଁ, ତାଙ୍କର ହସ୍ତ ଛୋଟ ହେଇନାହିଁ ଯେ ସେ ପରିତ୍ରାଣ କରିପାରିବେ ନାହିଁ। ମାତ୍ର ତୁମର ପାପ ଧର୍ମ ତୁମଠାରୁ
दूरे रखी से मुख लुचै तेणुक से शुणिले ना अनेक प्रार्थना शुणा जाए नहीं प्रभु को लोक मैंने कले जपरी जिरिमिया को आउ प्रभु कहले परमेश्वर कहले तुम ये लोक मान प्रार्थना कर ना कले भी आम अनेक आतुरते आम शुणा ना एमाने रक्तरे पूर्ण से क्षेत्र में किसी लाभ हम ना बेले बेले टे अड़ुआ लगे जड़े प्रभु को लोक हिसाब से जब प्रार्थना कर सारा दुनिया पापी अधार्मिक समस्त पापी अधार्मिक मान मंगल कर से ना से प्रार्थना करे नहीं यदि से पापी अधार्मिक अविश्वस्त अविश्वासी प्रथम मु प्रार्थना करे से बदली जाओ चक्षु खोला हो तुम भय करूँ प्रेम करूँ तुम निज समर्पण करूँ पाप क्षमा पातु परित्राण पातु ताल ईश्वर लोक होपर से अनुग्रह कर से आशीर्वाद कर से मंगल कर सीधा सड़क मंगल दया आई प्रार्थना करना लिखा जो लोक सरल भाव में आचरण करे आंभर वाक्य सब तार मंगल कर लोक मैंने जदि से जटिलता देखा जाए कुटिलता देखा जाए से सरल हो पारती ना ताले प्रभु से मंगल साधन करें मात्र लिखा आई सदा प्रभु जो मंगलमय साधन कर तेणु आम आंतरिक पुरुष को आम बदली देवा नूतनीकृत कर अर्थात आम मन आम हृदय आम चिंताधारा आम कार्यकलाप सब ईश्वर दृष्टि जपरी उत्तम यथार्थ देखा तेज जा वाक्य सफल हम सदाप्रभु जो मान अंतगण सदाप्रभु प्रति सिद्ध से पक्षे आपको बलवान देखापी चक्षु पृथ्वी चारिड़े एणे तेणे दौड़े से दिन जो से लुक 18 पर्वर कथा फारुसी आउ करग्राही प्रार्थना करने गले मंदिर भीतर आउ फारुसी जो प्रार्थना कला अपना निकट में प्रार्थना कला लेखा से प्रभु निकट में पहुँचला ना ये प्रभु मु आउ कौन करे सप्ताह मु 2 थर उपवास करे मोर आयुर दशमांश मु दिए आउ यही करग्राही करी मु जड़े पापी लोक नुहे एपरी कहीकि आउ से प्रार्थना करने को लगे किंतु आउ लिखा होपरी लुक 18 पर्व तार 11 पद हारुसी दंडामान हो अपना निकट में यही प्रार्थना करने को लगिला अपना निकट में प्रार्थना कला प्रभु ठार सीना प्रार्थना करिया कथा अपना निकट में प्रार्थना करुच्ची तो अनेक समय आम प्रार्थना अपना निकट हो जाए माने निजे करू निजे शुणु प्रभु से शुणे ना जदि आम उपयुक्त भाव में आम कर से लेखा सर्व प्रकार प्रार्थना निवेदन शब्द आत्मा साहाय्य कर शारीरिक स्वभाव में ना जाऊ केतबे आम कार्य सब प्रभु उद्देश्य ईश्वर राज्यपाई मंडली प्रभु लोक मान विश्वासी मान जहाँ करूँ ता प्रभु दृष्टि उत्तम देखा यथार्थ देखा अनेक उपकार कर जो आम आंतरिक पुरुष को प्रस्तुत करिपारिबा किपरि पवित्रात्मा परिपूर्ण हो जदि पवित्रात्मा माने परिपूर्ण हो ताहेले ठीक भाव में आम कार्य करें पवित्रात्मा परिपूर्ण हो गीत स्तोत्र आध्यात्मिक संगठन परस्पर उत्साह दियो तुम हृदय ईश्वर उद्देश्य संकीर्तन गीत गान से प्रभु ठारे ग्राह्य हो वो सब कही थाए कन्फ्यूज द्वंद्व न पड़ापी पवित्रात्मा पूर्ण हवा पवित्रात्मा प्राप्त हवा अलग अलग विषय बहुत बहुत फरक ता मध्य आकाश पाताल भली फरक आम रास्ता गला समय आम दरिद्र भिकारी लोक मान देखू से बुलती मागती गोटे कॉइन पाइबापी से किसी अच्छी हूँ तो घर द्वार ना भल खाई पारते ना पिंधि पारते ना किए देले तो देला किए दयाक नदेले तो ना यही भाव में अवस्था समाज में प्रतिष्ठित हो पारते ना मान्यगण्य हो पारते ना से कहीं सम्मान दिखती ना गोटे विशिष्ट धनी लोक ता सहित जो आम तुलना करवा आकाश पाताल फरक ना कि धनी लोकर केते कोठा घर थी पुणी
केते संपत्ति तार थिबो खाइबार पीबार पिंदियार किछि अभाव नथिबो सेमाने समाज रे मान्यगण्य लोक प्रतिष्ठित लोक कौनसी अभाव सेमानकर नथिबो केबे सेमाने भिखारी मानक उपरे बुली ताहाठारु किछि भिक्षावृत्ति सेमाने करिबे नाही सेही परि भावरे आत्मा रे पूर्ण आत्मा प्राप्त लोक मानक मध्यरे फरक जमाने आत्मा पाइछंती आत्मा पवित्र आत्मा पाइया कहले परभाषा होछि चिन्ह बाइबल रे लेखा होछि परभाषा कहउछंती सेमाने मने न करंतु जे सेमाने पवित्र आत्मा रे पूर्ण से भिखारी करिए ता पाखरे से धनी लोकर जेमति टंका अछि आउ से कॉइन बा कागज टंका भिखारी ठारे मध्य से कॉइन कागज टंका थिबो धनी लोक पाखरे सुनार टंका नथिबो देशर जहा नियम से अनुसार गरीब दरिद्र लोक बा भिखारी लोक एथि पई ता पाखरे से टंका बहुत कम अछि धनी लोक ठारे प्रचुर अछि तेणु प्रभु यीशु करे समान जीवन पाती प्रचुर भाव जीवन पाती एथि मु आसी जोन 10 पर्व 10 पर्व केवल टिके परभाषा कहीदेले सेटा प्रचुरता नहीं मात्र प्रचुरता कौन पाउलों परी मु समस्त बेसी कहीकि परभाषा कथा कहे आत्मांकर 9टा दान गुड़िक सब रही ए सब प्राप्त हो बाइबल लिखा आत्मा उत्तप्त हो उद्योग शीघ्र हो ना जो आम आत्मा उत्तप्त हो पारना से आत्मांकर कार्य बहुत मिनिमम आम ठारे देखा जाए यहाँ बाइबल लिखाई मोर निजर कथा नुहे तथापि मो ठारे यथेष्ट अनुभूति प्रभु देइछन आ ईश्वर वाक्य सत्यता पवित्र आत्मा संबंध में आउ प्रैक्टिकल लाइफ एंड मिनिस्ट्री करने अनेक दीर्घ वर्ष धरी से सब अनुभूति मुझे थाए तेणु से रोमियो 12 पर्वर 11 पदर जो लेखा उद्योग शिथिल आत्मा उत्तप्त हो जो आम शिथिल हो था मांदा अवस्था धीर स्थिर जदि आम गीत गाऊ प्रार्थना करूँ कि किसी कार्य करूँ एपरी लिखाई आउ स्वर उणा कर ना तुरी परी अपना रब उठाओ प्रभुर वाक्य कहवाई बेले बेले प्रभु जी से उच्च स्वर में जीशु कहले जदि कहीं तृषित मन कड़क आसी पान करूँ रंतरु जीवंत जलस्रोत प्रवाहित होता मात्र से क्षेत्र में अनेक समय नहीं एकदम गोटे शिथिल मांदा भाव आमर गिर्जा प्रार्थना होता है ना प्रभु को भल लगे ना क्या भल लगे केते जन सेमिति प्रार्थना करते मंडली करते निजे भी से करती कहार उत्साहजनक हुए ना मात्र एपरी भाव आत्मा उत्तप्त प्रार्थना करेंगे जमी गोटे भोकिला लोक को उत्तम खाद्य यथेष्ट भाव खाइबा देले से जमी परितृप्त हो से प्रकार लगे केते आउ लोक कहले केते भल प्रार्थना से कले आउ केते शक्तिशाली प्रार्थना कले ताको प्रार्थना रे शक्ति रही निश्चय सेपरी आवश्यक आमान जोड़ा अन्य उपकार कारण बाइबल लिखा आत्मा उत्तप्त हो यदि उत्तप्त न हो आत्मा आत्मा कार्य बहुत मिनिमम से भिखारी लोक भाई आम आत्मिक जीवन आम भिखारी आत्मा 9टा दान अच्छी पाइबा कहूँ समस्त विश्वासी मान ये जो पाइबा काम आम जदि ना आम गरीब भिखारी आत्मा परभाषा टिके कहूँ कि कार्य से हम ना आमको प्राक्टिकल काम देखा तेणु पवित्र आत्मा परिपूर्ण हो परिपूर्ण हवा कहले आउ प्रथम उत्तप्त हवा को पड़ो मांदा भाव शिथिल भाव हो पार ना आउ जपरी से आउ जो दिन मु पवित्र आत्मा पूर्ण हेली से दिन जहाँ पाखु मुझे आउ से गजपति जिलार से आरुदिगिरी बैप्टिस्ट मंडली से डिकन जनक मनोहर सिंह जे बर्तमान प्रमुख निकट अच्छा नेतृत्व में जब अल्प दिन मध्य मु पवित्र आत्मा पूर्ण हेली आ गोटे दूर स्थान को जीवा पड़ा चलिकी मत कि जना पड़ानी कारण मो ठारे जो खिजा तुलसा था से आउ गोटे रिवाइवल मीटिंग अटेंड करने हजार हजार लोक मैंने थे केते स्वप्न दर्शन में प्रभु कथा कही मत प्रस्तुत करुले कारण मु सर्वांतकरण प्रभु को खोजुली धार्मिकता निमंते क्षुदित तृषित होगी 100 को 100 आपण से स्तर को आसी जातु मोर अनुभूति आपणकर अनुभूति पवित्र आत्मा आपण प्राप्त हेबे ना पवित्र आत्मा परिपूर्ण हो
आत्मिक भाव में धनवान हेबे आउ सेटा आपण बांटिबे अन्य मान पाखे थिले तो बांटिबे नथिले बांटिबे केमति आत्मिक भाव में प्रचुरता आपण पाखक आसी जिवो प्रभुଙ୍କ वाक्य कहबे गीत गाइबे साक्ष्य देबे जहा करिवे लोक माने उत्साहित हेबे आपणकर पछरे पड़िबे आपणको खोजिबे महासभा मान करे खोजिबे आपणकर घर को लोक माने माडिक आसीबे बहु संख्या रे आपन ठार उपकार पाइया आपन ठार पदे कथा सुनिया पाई टिके प्रार्थना करिया पाई जदि नाही एडा हो नै हम जाने को किछि नाही हमटा थिले तो लोक माने आसीबे ना माडी के आसीबे कोठु लोक माने सुनबे जोगाजोग करिवे आपनको विषय विभिन्न लोक मान को पाखरु सुनी खबर रखी आपन सहित से जोगाजोग करिवे से डाकिबे जदि नाही काहे के खोजिबे काहे के डाकिबे सेटा पाई निज काम को देखा आउ जो सेमती भाव में जाइए मो पवित्र आत्मा जो दिन परिपूर्ण होती से दिन से डिकन आमती स्वप्न दर्शन देखी से अनुसार से ठिया होगी गोटे वाक्य से कही किसी उत्साहजनक कथा गीत संगीत एकादशी पर्वर 10 पदे आपणा मुख बड़ कर मेला कर तमें पूर्ण कर दारा धरले आउ से गीत गाइले जेने आउ जी पड़े ढाल तबात्मा मो उपर कहीकि गीत स्टार्ट कले सरल भाव में पदे कहीदे ये केते जन पवित्र आत्मा प्राप्त होइछ ईश्वर आत्मा जो मैंने उपासना करते आत्मा सत्य करने आवश्यक बाइबल लिखाई केते जन ये आत्मा पूर्ण होइछ सेटा से कथाटा मत मोर हृदय भितर खड्ड भेद कला पर लगे मो निजक बहुत तले कर देखली मुझे ये पवित्र आत्मा पूर्ण नहीं मात्र एत जो लोक अच्छा से भितर हुए तो मुझे उच्च शिक्षित युवक थी से उच्च शिक्षा से एत नाला पुणी ग्रामांचल से नाला कि निजक एकदम तल को नहीं गली मु पवित्र आत्मा पाइनी ये उच्च शिक्षा पाठ यू मूल्य कौन अच्छे अनेक प्राप्त अच्छे तापर से कहले एवं प्रभु ठारे समर्पण कर मुख खोला कर अपना मुख खोला कर तुम्हें पूर्ण करवा कहीकि जेने आज पड़े तब पर ढाल तब आत्मा मो से गीत धारा मारिकी से जो गाइले आउ से पूरा कांग्रेगेशन हजार हजार संख्या लोक थे उछुड़ी गले मुझे मध्य बसी हाथ ताली मारी गीत गायकी एमती उच्च स्वर प्रशंसा धन्यवाद कले 2-3 हजार लोक आउ कहीं सेमिति हालुका भाव में नहांती समस्ते मताल हो जाइछंदी एक स्वर रे से गीत गाऊ गाऊ प्रशंसा धन्यवाद कहते एत जोर हाथ ताड़ी दे मु निजक सामिल करदेली सब पाप भूल प्रभुटा तो सब स्वीकार करी मत आत्मा पूर्ण आउ मुख खोली आंठी हाथ ताली मारी से गीत तो मुझे जानी प्रेज द लॉर्ड हालेलुया धन्यवाद यीशु यीशु में रक्तर जय एति कहू आत्मा प्रभु मत परिपूर्ण कले अनर्गल परभाषा मुझे कहूँ अनर्गल परभाषा कहूँ से मीटिंग सरीगला मुझे जापारे मोर स्थान से आंठी से अनर्गल परभाषा कहूँ हाथ ताली मारी मारी तापर केमी मोर आखि फिंकिला दिन समय मीटिंग आरंभ हो राति समय हो जाए मत समस्ते चारिड़ घेरिकी अच्छा कौन है बाबूंकर कौन है बाबूंकर से डिकन आसीगले आउ से खुशी रे मत कहले प्रभु तुमको पवित्र आत्मा पूर्ण से मीटिंग जीवा पूर्व मत से कही प्रभु मत गोटे कथा कहले आपण विषय प्रभु आपण राज्य भार समर्पण करने को जाऊँ यहाँ शुणी मु खुशी हो पार्ली ना कारण प्रभु वाक्य बुझी न राज्य भार कौन मत को प्राइम मिनिस्टर कल तो मुझे खुशी हेनी मत पवित्र आत्मा दरकार कौन यहाँ कले पर बुझी पवित्र आत्मा पाइब तुम जनक राज्य तुम द्वारा अनेक प्रभु राज्य वृद्धि हम ये भीतर कथा जापारि नी जहाँ भी हो प्रभु धन्यवाद से गोटे क्षुधा तृषा रहा प्रभु परिपूर्ण करेंगे से जीवनटा भिन्न जौन 7 पर्व 37-39 पद अनुसार जो पवित्र आत्मा जड़े परिपूर्ण हम तार अंतर जीवंत जल स्रोत प्रवाहित होते से निजक कंट्रोल रखिपर ना सबू विष पछरे पकेब ईश्वर को राज्य धार्मिकता से प्राणपण उद्यम करमी गली पागल भाव में चारिड़े बुलवा लगे किए ग्रहण करू ग्रहण न करू किए पसंद करू किए पसंद न करू मोहन से समय गोटे बड़ पर्व पालन होता हजार हजार लोकंर आउ समावेश थी रोमन कैथोलिक मो विषय कथा से
ବହୁତ ବଡ଼ ଆଲୋଚନା ଚର୍ଚ୍ଚାର ବିଷୟ ହୋଇଗଲା। ରେଜିସ୍ ମାଷ୍ଟରଙ୍କର ପୁଅ ଆଉ ସେ ବେଞ୍ଜାମିନ୍ ଆଉ ଏଇପରି କ'ଣ ସେ ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ବୋଲିକି ଆମେ ସବୁ ଶୁଣୁଛୁ। ଆଉ ଏପରି ଭାବରେ ସେଇଟା ବହୁତ ବଡ଼ ଗୋଟେ ଆଲୋଡ଼ନ ସୃଷ୍ଟି କଲା ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ। ଆଉ ଚିନ୍ତାର ବିଷୟ ହେଲା। ମୋ ବାପାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ସେ ବି କେତେକା ସବୁ ପ୍ରଶ୍ନ କଲେ, କ'ଣ ତମ ପୁଅ ବିଷୟରେ ଏମିତି ଆମେ ଶୁଣୁଛୁ। ବହୁ ସଂଖ୍ୟାର ଲୋକମାନେ ଗୋଟେ ବିଶେଷ ପର୍ବ ପାଳନ ହେଉଥିବା ହେତୁରୁ 2 ଜଣ ମୋ ବାପାଙ୍କ ପକ୍ଷରେ ଥିଲେ। ଗୋଟିଏ ମୋର ସେ ସଡ଼ୁ ଭାଇ ଯିଏ ମୋତେ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା କହି ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ କଥା କହି ମୋତେ ଆଗକୁ ନେଇଥିଲେ, ସେ ଦେବଦତ୍ତ ସିଂ। ଆଉ ସେ ରୋଜାନର ବଡ଼ ଭାଇ ମୋର ସେ ବଡ଼ଶଳା, ଆଉ ଶ୍ରୀବତ୍ସ ନାୟକ ସେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ। ସେମାନେ ବି ମୋତେ କିଛି ଯେ ପ୍ରଭୁଙ୍କ କଥା କହିଲେ। ମୋ ବାପାଙ୍କ ପକ୍ଷରେ ସେମାନେ ଥିଲେ, ବାକି ସହସ୍ର ଲୋକମାନେ ବିପକ୍ଷରେ। ମୋ ବାପାଙ୍କର ଚିନ୍ତାଧାରା ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କଲେ। ଆଉ କହିଲେ ଠିକ୍ ଅଛି, ସେ ଆସୁ, ଆମେ ବୁଝି ନେବା ତାଠାରୁ କ'ଣ ମିଛ। ଆମ ପିଲା ଯଦି ଭୁଲ ବାଟରେ ଥିବ ଆମେ ତାକୁ ସଜାଡ଼ି ଦେବା। ଯଦି ଆମେ କିଛି ଜାଣିନୁ ଏପରି କିଛି ବିଷୟ, ସେ ଯଦି ଜାଣିଛି ପାଇছে ସେଟା ଆମକୁ ଗ୍ରହଣ କରିବା, କିନ୍ତୁ ସାକ୍ଷାତରେ ନ ଦେଖି ଆମେ କିଛି ବିଚାର କରିପାରିବା। ଅନେକ ସେଇଟା ବି ପସନ୍ଦ କରେ ନାହିଁ। ତମ ପୁଅର ସପକ୍ଷରେ ତୁମେ ହେଉଛ, କିନ୍ତୁ ସପକ୍ଷରେ ନାହିଁ। କିଛି ନ ଜାଣି ନ ବୁଝି କିଛି ବିଷୟ ବିଚାର କରାଯାଇପାରିବ ନାହିଁ। ସେ ବି ଜଣେ ବହୁତ ଜଣାଶୁଣା ଲୋକ ଥିଲେ। ଏମିତି ଭାବରେ ମୋ ଚର୍ଚ୍ଚାର ବିଷୟ ହେଇଗଲି ଚାରିଆଡ଼େ। ମୁଁ ଯୁଆଡ଼େ ଯାଏ ଯୁଆଡ଼େ ନ ଯାଏ ଚାରିଆଡ଼େ এই প্রকার গোটে আত্মিক ভাবে স্পিরিচুয়াল রেভল্যুশন গোটে বিপ্লব সৃষ্টি হলা। মু যুয়াড়ে গলি মু যুয়াড়ে ন গলি এপরি জীবন হব পবিত্র আত্মারে পূর্ণ হলে পাগল হয়ে যাব জনে লোক। নহলে এতে পাঠ পড়িকি মু জোটে মূর্খ লোক ভাবে মু রহি নথান্তি। যে ঘর বনাউছি সমস্ত দরকার, ঘর বিহীন হইকি আজ পর্যন্ত মু নথান্তি। অনেক বিষয়কু অনেক বিষয় নাই, সবুকিছি বিষয় মু ত্যাগ করব। মোর জীবন প্রকৃতি স্বভাব আচরণ পবিত্র আত্মারে পূর্ণ হওয়া হলে এপরি বিষয় আবশ্যক। পবিত্র আত্মারে পূর্ণ হো, তারপরে তুমি উৎসাহ দিও বা গীত গাও, প্রার্থনা করো, প্রশংসা করো, শিক্ষা দিও, প্রচার করো, প্রভুঙ্কর কার্য যাহা করো সেইটা উপযুক্ত। কারণ প্রত্যেকর কর্ম প্রভু পরীক্ষা করিবে। যে যাহা কলে তার পরিশ্রমকে ধরিকি প্রভু করদেবে না। যেমনি চাকরি সিনিয়রিটি নেই এতে দিন জনে মতো কইলে, দেখুন মু সিনিয়র বহুত দিনের মু কার্য করছি, সিনিয়রিটি নেই କାର୍ଯ୍ୟ ହୁଏ। କିନ୍ତୁ ନାହିଁ ନାହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କର କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ସିନିୟରିଟି ଧରାଯାଏ ନାହିଁ, ସ୍ପିରିଚୁଆଲିଟି ଧରାଯାଏ। ଆଧ୍ୟାତ୍ମିକତା, ତୁମର ଆତ୍ମିକ ଜୀବନ କ'ଣ, ତମେ ଭିତରେ କେମିତି ଅଛ, ତମେ ଆତ୍ମାରେ କେତେ ପୂର୍ଣ୍ଣ, କେତେ ଶକ୍ତି ତମଠାରେ ଅଛି, ତମର ବିଶ୍ୱାସ କ'ଣ, ତୁମର ପବିତ୍ରତା କ'ଣ, ତୁମର ସିଦ୍ଧତା କ'ଣ, ସେଇ ବିଷୟ ଦେଖାଯିବ। ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ତୁମର ଆଉ ସମ୍ପର୍କ କ'ଣ, ପ୍ରଭୁଙ୍କର ଦର୍ଶନ ପାଇଛ, ପ୍ରଭୁ କଥା କହିଛନ୍ତି, ଏସବୁକୁ ଦେଖାଯିବ। ସ୍ପିରିଚୁଆଲିଟି ସିନିୟରିଟି ନାହିଁ, ଦିନକୁ ଧରି କରାଯିବ ନାହିଁ, ଆଧ୍ୟାତ୍ମିକତାକୁ ଧରି କରାଯିବ। ତେଣୁ ଏଇଟା ଜଗତର ନିୟମ ଠାରୁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିୟମ ଭିନ୍ନ। ଦେଖନ୍ତୁ ସେଥିପାଇଁ କ'ଣ ଲେଖା ହେଲା ଗାଲାତୀୟ ପୁସ୍ତକରେ 5 ପର୍ବର 16-17 ପଦରେ, ମୋର ଭାବ ହିଁ ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆଚରଣ କର, ତାହେଲେ ତୁମେମାନେ ଶରୀର ଅଭିଳାଷ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବ ନାହିଁ। କାରଣ ଶରୀର ଅଭିଳାଷ ଆତ୍ମାଙ୍କ ପ୍ରତିକୂଳ, ଆଉ ଆତ୍ମାଙ୍କ ଅଭିଳାଷ ଶରୀରର ପ୍ରତିକୂଳ। ଯେଣୁ ଏଇ ଦୁଇ ପରସ୍ପରର ବିପରୀତ, ଫଳତଃ ତୁମେମାନେ ଯାହା ଯାହା ଇଚ୍ଛା କର ସେଇ ସବୁ କରିପାର ନାହିଁ। ଆମେ ଚାହୁଁଛୁ ବହୁତ ଜିନିଷ କରିବା ପାଇଁ, କରିପାରିବା ନାହିଁ। କଲେ ମଧ୍ୟ ସେଟା କିଛି ନାହିଁ ସଙ୍ଗେ ସମାନ। ବାଇବେଲ ଗୋଟେ ଜାଗା ଲାଗିଛ, କିଛି ନୁହଁରୁ ଆହୁରି ଲଘୁ, ଲେସ୍ ଦାନ୍ ନାଥିଂ, ମୂଲ୍ୟ ନାହିଁ ତାର। ଶରୀରର କାର୍ଯ୍ୟ ବିନାଶ, ଶରୀରର ଅଭିଳାଷ ଆତ୍ମାଙ୍କର ଆଉ ପରସ୍ପରର ପ୍ରତିକୂଳ। ତେଣୁକରି ତୁମେ ଯାହା ଇଚ୍ଛା କରିପାରିବ। ଯଦି ଶରୀରର କାର୍ଯ୍ୟ ଅଭିଳାଷ ଆମେ ବିନାଶ ନ କରିବା, ଆତ୍ମାଙ୍କର ଅଭିଳାଷ ପୂର୍ଣ୍ଣ କରିପାରିବା ନାହିଁ, ବା ଆତ୍ମାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇପାରିବା ନାହିଁ। ହଁ, ମୁଁ କହୁଛି ଆତ୍ମାରେ ଉତ୍ତପ୍ତ ହେବା ପାଇଁ। ରୋମିଓ 8:26 ଲେଖା ହେଉଛି, ଆତ୍ମା ଅକଥନୀୟ ଆର୍ତ୍ତନାଦରେ ନିବେଦନ କରନ୍ତି। ଆର୍ତ୍ତନାଦ, ରୋଦନ, ବିଳାପ, ଉଚ୍ଚସ୍ୱର ଆମେ କରିପାରୁ, ପ୍ରଭୁଙ୍କଠାରେ ସେଟା ଗ୍ରାହ୍ୟ ହୁଏ। ପାଟି କରିଦେଲେ ହେଇଗଲା ନାଇଁ। ଭିତରକୁ ପ୍ରଭୁ ଦେଖିବେ ନା, ଅନ୍ତଃକରଣର ସିଦ୍ଧତା ଦେଖିବେ, ତାପରେ ପାଟି କର। ଧାର୍ମିକ ମାନେ କ୍ରନ୍ଦନ କରନ୍ତେ ସଦା ପ୍ରଭୁ ଶୁଣିଦେବେ। ରାଇଚସ୍ କ୍ରାଇଡ୍, ସେମାନଙ୍କ ସର୍ବସଂକଟ ଉଦ୍ଧାର କ୍ରାଇ କରନ୍ତୁ, ଚିଲାନ୍ତୁ, ଚିତ୍କାର କରନ୍ତୁ। ପ୍ରଥମେ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଧାର୍ମିକତା ଆସିବା ଦରକାର। ଆପଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ଜଣେ ଧାର୍ମିକ ଲୋକ ହବା ଦରକାର। ସଦା ପ୍ରଭୁ ଦୁଷ୍ଟମାନଙ୍କଠାରୁ ଦୂରରେ ଥାନ୍ତି, ଧାର୍ମିକ ମାନଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା ସେ ଶୁଣନ୍ତି। ହିତୋପଦେଶ 15:29 କଥା ଲେଖା ହେଲା। ସର୍ବସଂକଟରୁ ଉଦ୍ଧାର କରିବେ, ସବୁ କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରିବେ, କିନ୍ତୁ ପ୍ରଥମେ ଆମମାନଙ୍କର ଜୀବନ ଆଉ ପ୍ରଭୁଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ଉତ୍ତମ ଯଥାର୍ଥ ଦେଖାଯିବାକୁ ହେବ, ତାପରେ ଯାଇକି ଆମେ କିଛି କରିପାରିବା। ଆଉ ଯଦି ସେଇ ପ୍ରକାର ନ ହୁଏ, ଆଉ ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ଆମ କଥା ଶୁଣିବେ ନାହିଁ, ପ୍ରଭୁ ମୋ କଥା ଶୁଣିବେ ନାହିଁ ଲେଖା।
ଶରୀର କାର୍ଯ୍ୟ ଯେତେବେଳେ ବିନାଶ ହବ ସେ ସବୁ ଆମେ ନିଜ ଠାରୁ ଦୂର କରିଦେବା ହଟେଇଦେବା ନିଜକୁ ପରିଷ୍କାର କରିବା ଆତ୍ମାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ଆମଠାରେ ଯଥେଷ୍ଟ ଦେଖାଯିବ ଆତ୍ମାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେବା ପରିବର୍ତ୍ତନ ଆରମ୍ଭରେ ମୁଁ ସେୟା କଲି ଚିନ୍ତା କଲି କ'ଣ ସବୁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ମୋର କନସାଇନ୍ସ ବିବେକ ମୋତେ କହିଲା ମୁଁ ତ କିଛି ବୁଝିନି ବେଶୀ ବିଷୟ ଜାଣିନି ଆରେ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ମାନେ ପବିତ୍ର ହେବାକୁ ପଡ଼ିବ ନା ହୋଲି ସ୍ପିରିଟ୍ ମାନେ ହୋଲି ହେବାକୁ ପଡ଼ିବ ତମ ଜୀବନରେ ଯାହା ସବୁ ପାପ ହେଇଛି ସବୁ ସ୍ୱୀକାର କରି ଛାଡ଼ ତାହେଲେ ହବ ନା ଆଉ ସମସ୍ତଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ପ୍ରାର୍ଥନା ତ ସମସ୍ତେ ଭଲରେ କରିବେ କିଏ ନିଜର ପାପ ସ୍ୱୀକାର କରି ମୁଁ ଏମିତି ପାପ ସେମିତି କରୁଛି ବୋଲି କିଏ କରିବ ନାହିଁ ତେଣୁ ଅଧିକ ଉତ୍ତମ ହେବ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ କୋଠରୀରେ ଗୋପନୀୟ ଭାବରେ ଆମେ ପ୍ରାର୍ଥନା ସେଇ ସମୟରେ ଯଦି ଜଣେ ନିଜକୁ ନମ୍ର କରିବ ତାର ପାପ ଭଲ ସବୁ ସ୍ୱୀକାର ପ୍ରଭୁଠାରେ କହୁଥିବ କେହି ତ ନାହାନ୍ତି ସେ ପ୍ରଭୁ ଦେଖିକି ପ୍ରକାଶରେ ଫଳ ଦେବେ ତୁମର ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା ଦେଖା ଏକୁଟିଆ ରୁମ୍ରେ ବସି କିଏ ମୋର ପ୍ରାର୍ଥନା ଶୁଣନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ସେଇ ପ୍ରକାର ନାହିଁ ଏକୁଟିଆ ବସି ମନେ ପଡ଼ିବନି କ'ଣ ସବୁ ପାପ କରୁଛୁ ଛୋଟ ସବୁ ଯାହା ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ ପଡ଼ିଲା ଛୋଟ ବଡ଼ ସବୁ ପ୍ରକାର ପାପ ସ୍ୱୀକାର କରି ପ୍ରଭୁ ମୋତେ କ୍ଷମା ପ୍ରଭୁ ମୋତେ କ୍ଷମା କର ମୋ ରକ୍ତରେ ଧୋଇ ଦିଅ ଏପରି ଭାବରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରି ଯେତେବେଳେ ମୁଁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଆଉ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ସ୍ୱପ୍ନ ଦର୍ଶନରେ ପ୍ରଭୁ କଥା କହିଲେ ଏପରିକି ଗୋଟେ କପତକୁ ହାତରେ ଧରିବା ପବିତ୍ର ଆତ୍ମା ପ୍ରାର୍ଥନା ବାପା କହିଲେ ବାପା ମୁଁ ଆଜି ଏମିତି ସ୍ୱପ୍ନ ଗୋଟେ କାପ୍ତାକୁ ମୋ ହାତରେ ଧରୁଛି ସେ ଉଡ଼ି ପାରୁନି ଡାହାଣ ହାତର ପାପୁଡ଼ିରେ ମୁଁ ଧରିଲି ଆରାମରେ ମୋଠି ରହିବା ସେ ବାପା କହିଲେ ତୁ ଯେଉଁ ଚିନ୍ତା କରୁଛୁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର କପତ ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କର ଚିହ୍ନ ସେ 12 ବର୍ଷ ପ୍ରଚାର କରିଥିଲେ ହୁଏତ ପ୍ରଭୁ ତୋର ମନବାଚ୍ଛା ପୂର୍ଣ୍ଣ କରି ତୁ ପବିତ୍ର ଆତ୍ମାରେ ପୂର୍ଣ୍ଣ ହବୁ ପ୍ରଭୁ କଥା କହିବେ ସଫଳ ବି କରିବେ ଶରୀରର କାର୍ଯ୍ୟ ଯେତେ ବିନାଶ ହେବ ଆତ୍ମାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ସେତେ ଅଧିକ ଦେଖାଯିବ ନହେଲେ ଆତ୍ମାରେ ଜଣେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଇପାରିବ ନାହିଁ ପରଭାଷା କହିଲେ କିଛି ହେବନି ସେଟା ଝମଝମ କପ୍ ଶବ୍ଦକାରୀ କରତାଳ ସ୍ୱରୂପ ବୋଲି ବି ବାଇବେଲରେ ଲେଖା ସେଠି କିଛି କାମ ବି ହେବ ପାଉଲଙ୍କ ପରି ଜୀବନ ଆମମାନଙ୍କର ହେବାକୁ ପଡ଼ିବ ଯାହାକୁ ବିଷୟରେ ପ୍ରଭୁ ନିଜେ କହିଲେ ଏ ଆମର ମନୋନୀତ ପାତ୍ର ପ୍ରଭୁଙ୍କର ଧନ୍ୟବାଦ ଦେଖନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଦାଉଦ ପ୍ରଭୁଙ୍କର ମନର ମତଳକ ବତ୍ସେବା ଠାରେ ଗମନ କଲା ପରେ ବ୍ୟଭିଚାର କଲା ପରେ କୋରିଅର ସ୍ତ୍ରୀ ବିଷୟ ସହିତ ବ୍ୟଭିଚାର କଲା ପରେ ଏବଂ ଭିତରେ ବଧ କଲା ନାଥନ ଭବିଷ୍ୟତ ବକ୍ତା ଆସି ତାଙ୍କୁ ବୁଝେଇଦେଲେ ତୁମେ ଏମିତି କାର୍ଯ୍ୟ କରିଛ ଗୀତ ସଂହିତା 51 ପର୍ବରେ ତାପରେ ଆଉ ଦାଉଦ କ'ଣ କହିଲେ ସେ ଗୀତ ଲେଖିଛନ୍ତି ସେ 51 ପର୍ବ ଦାଉଦଙ୍କର ନାଥନ ତାଙ୍କୁ କହିଦେଲା ପରେ ଏ ପାପ ବିଷୟରେ ଜଣାଇଲା ପରେ ତାର 11 ପଦରେ ଲେଖିଲେ ତୁମର ଛାମୁରୁ ମୋତେ ଦୂର କର ନାହିଁ ତୁମର ପବିତ୍ର ଆତ୍ମା ମୋ ଠାରୁ ନିଅ ନାହିଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ରହିବେ ନାହିଁ ପାପ କଲେ ବ୍ୟଭିଚାର କଲେ ଶରୀର ଅଭିଳାଷ ଅନୁସାରେ ଚାଲିଲେ ରହିବେ ନାହିଁ ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଜଣେ ଅଭ୍ୟାସଗତ ଭାବରେ କରୁଥିବେ ଶରୀର କାର୍ଯ୍ୟକୁ ବିନାଶ କରିବା ତାପରେ ଯାଇକି ଆତ୍ମାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ଆଉ ଗୋଟେ ଦେଖନ୍ତୁ ଶରୀର ଅଭିଳାଷରୁ ପୃଥକ ରହିବା ପାଇଁ ଯେଉଁ ଗାଲାତ୍ୟ 5:16 କଲେ ସାଉଲ ରାଜା ସେମାନେ କ'ଣ କଲେ ଯାଇକି ଆଉ ଅମାଲେକ ସହ ଯୁଦ୍ଧ କଲେ ସତ ମାତ୍ର ଆଉ ସେ ସ୍ୱୀକାର କରୁନାହାନ୍ତି ସାମୁଏଲ ସମ୍ମୁଖରେ ସେ ସ୍ୱୀକାର କରୁନାହାନ୍ତି ଯେତେ କହିଲେ ମଧ୍ୟ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ବାକ୍ୟ ସଫଳ କରିଛି ଏଇ ଗୋରୁର ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ାକ କ'ଣ ମୁଁ ଶୁଣୁଛି ଏଇଟା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ବଳିଦାନ ତମକୁ କୁହାଇଥିଲା ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ବଳିଦାନ କରିବାକୁ ଗୋରୁ ମେଣ୍ଢା ଆଣି ବୋଲି କୁହାଇଥିଲା ତମକୁ କୁହାଇଥିଲା ଯୁଦ୍ଧ କରି ମାରିବା ଏଇଟା କ'ଣ କହୁଛ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ଏଇଟା କରୁଛ ଗୋଡ଼ି ଧରିଲେ ସାମୁଏଲ ପ୍ରଭୁଙ୍କର ଅବସର ଯେବେ ତାଙ୍କର ସନ୍ତୋଷ ଭୋଗ ବଳିଦାନରେ ତାଙ୍କର ସନ୍ତୋଷ ଫାଇନାଲି ସେ ସ୍ୱୀକାର କଲେ ମୁଁ ପାପ କଲି କ'ଣଟା ହେଲେ ପ୍ରଭୁ ତ ତମକୁ ଅଲଗା କରିଦେଇଛନ୍ତି ଆଉ ଜଣକୁ ମନର ମତଲବ ଆଣିଛନ୍ତି ଆଉ କ'ଣଟା ହବ ଚାଲିବ ତମେ କିଛି ଦିନ ମାନେ ଏକାଥରେ ତମେ ମୁଁ ଆଜିଠାରୁ ରାଜା ନାହିଁ ଏମିତି କେହି ତମକୁ କହିବେ ନାହିଁ ଆଜି କେହି ତମକୁ ମାରିଦେବେ ନାହିଁ ସେ ରାଜକୀୟ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରିବ ସମସ୍ତେ ମାନିବ କେତେ ବର୍ଷ ଚାଲିବ ତମେ ତାପରେ ସମୟ ଆସିବ ତମେ ଜାଣିବ କ'ଣ ହବ ତମ ଅବସ୍ଥା ତମେ ଜାଣିବ କାରଣ ଯେତେବେଳେ ସେ ତାଙ୍କର ଲୁଗା ଟାଣିଲେ ସାମୁଏଲ ଯାଉଥିବା ସମୟ ଚିରିଗଲା ସାମୁଏଲ ଖୋଲା କରି କହିଦେଲେ ଏଇଟା ଯେମିତି ଚିଲ୍ଲାଟା ଗୋଟେ ଚିହ୍ନ ପ୍ରଭୁ ତୁମର ରାଜ୍ୟ ଚିରିକି ନେଇଛନ୍ତି ସେଇ ଦିନ ସେଇ ମାସ ସେଇ ବର୍ଷରେ ହେଲାନି ଅନେକ ଦିନ ଗଲା ତାପରେ ପ୍ରଭୁଙ୍କର ସମୟ ଯେତେବେଳେ ଆସିଲା ସେ କାର୍ଯ୍ୟକୁ ସଫଳ ସେଟା ଗୋଟେ ଅଭିଳାଷ ହୃଷ୍ଟପୃଷ୍ଟ ଗୋରୁ ଇତ୍ୟାଦି ସବୁ ଭଲ ଭଲ ଯାହା ସବୁ ସେମାନେ ନେଇକି ଆସିଲେ ଲେଖା ହେଇଛି ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଆତ୍ମା ସାଉଲଙ୍କୁ ତ୍ୟାଗ କରିଦେଲେ ଆମେ କେଉଁ ସାଉଲ କ'ଣ ଇସ୍ରାଏଲ ପାଇଁ ଆମେ କେତେ ବଡ଼ ସେ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରି ଯୁଦ୍ଧରେ ପଲିଷ୍ଟମାନଙ୍କୁ ପରାଜୟ କରି କେତେ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ କାର୍ଯ୍ୟ କରି କେତେ ଭଲ କାର୍ଯ୍ୟ କରି ସେ କରିଛନ୍ତି ଆମେ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟ କରିଛୁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ତାଙ୍କଠାରୁ ନିଆ ଲାଭ ପାଇଁ ସାମସନଙ୍କ କଥା ବେଶ୍ୟା ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କ ସହିତ ସେ ରହିଲେ ଶେଷରେ କିଛି ସମୟ ହଠାତ୍ରେ ତ ପ୍ରଭୁ କିଛି କରନ୍ତି ନାହିଁ ନା ସୁଯୋଗ ଦିଅନ୍ତି ଶେଷରେ ସେ ଦଲିଲାର ହାତରେ ପଡ଼ିକି
से सिक्रेट सब कहीदे आउ सदा प्रभु सामसन को भी त्याग कले जो आत्मा सदाप्रभु आत्मा सामसन को आक्रांत करते आउ सेटा हेबा ना अवस्था के भयंकर है चक्षु उपाड़ देले बेड़ी बांधिदे कारागार रखिले कौतुक कले आशेष सामसन कले अरेस्ट्य मान सहित मोर प्राण जाऊ शेष प्रार्थना से करने को बाध्य बंची लाभ कौन बंचले भी अंध तो आखि तो उपड़ी दिया मत आउ प्रभु ये दंड देते हम तेणु सेपरी एगुड़ा सब शारीरिक अभिलाष आत्मांकर अभिलाषर प्रतिकूल कार्य करे जहाँ इच्छा करूँ आम ता करूना पवित्र आत्मा परिपूर्ण हवा बोले ईश्वर अभिलाष त्याग करें पवित्र आत्मा आप परिपूर्ण हो पारे यथेष्ट प्रभाषा कहतु आत्मा उत्तप्त हूँ अकथन आर्तनाद इंग्रेजी ग्रोनिंग माने रोदन विलाप एपरी करतु आते आपण प्रभु दृष्टि गोटे मनोनीत पात्र परि हेबे तिमोथी पुस्तक में पाउल कहते गोटे समादर पात्र परि वेसल ऑफ ऑनर समादर पात्र परि प्रभु व्यवहार करे से आम गीत आम प्रार्थना आम साक्ष्य वाक्य आम शिक्षा प्रचार भाववाणी स्वप्न दर्शन आम जहाँ प्रकाश करवा अन्य मान उत्साहजनक लिखा परस्पर को कौन कर उत्साह दिए आम कौन उत्साह दूँ दूँ भितर से बाहर जो आध्यात्मिकता ता भीतर गोटे सिद्धता पवित्रतार सहित से बाहर सेटा लोक भितर कार्य करना अनेक प्रचार करते से गोटे लोकर कार गोटे परिवर्तन थी मात्र पितर से दिन जो प्रचार कले बास प्रचार कौन कले से साधारण भाव तो कथा कहले गोटे मीटिंग आयोजन करा बाइबल धरी ठिया होते ना को सब्जेक्ट उपर कहला ना कौन तो कथा कहले आपण मैंने जीशु को मानी आम साक्षी ईश्वर उठेछु से तो लोक हृदय को विदीर्ण कला आम कौन करूँ से जहाँ कले से मानी 3 सहस्र लोक मंडली सहित संयुक्त एपरी कार्य प्रभु आम आशा कर हालेलुया प्रेईश्वर उदारवाणी खाराबाश्यामानी खाराबादर प्रभु तुम प्रशंसा गौरव जुगे जुगे हो आज समय निमंते धन्यवाद सुजोग निमंते धन्यवाद उरबाश्यामानी खाराबंदर आम को पवित्र आत्मा परिपूर्ण हवा को पड़ो प्रभु जपरी शैतान चातुरी आम पड़ीजु ना दारवाणी खारवा आमने जेते निजको आम मन हृदय को आम प्रस्तुत करूँ पवित्र हबू शारीरिक स्वभाव अभिलाष सबू आम निजको निवृत्त करूँ से आत्मा अभिलाष आम कार्यकारी हम आत्मा शक्ति आम परिपूर्ण हबू कारण लिखा पवित्र आत्मा तुम ऊपर अवतीर्ण हेले तुम्हें शक्ति प्राप्त हो प्रभु जीशु तुम्हें निजे ही कथा कहल जदि पवित्र आत्मा आम अवतीर्ण कर शक्ति प्राप्त हो से शक्तिर कार्य कौन किपरि भाव से शक्ति को आम व्यवहार करुचु एपरी कौन सी विषय जो आम देखा ना से शक्तिर मूल्य कौन ताहा से गोटे तोड़ा को बांधिकी माटी तले पोतिबा परी हो जहाँ को तुम्हें कोई दुष्ट अलसुआ कर्म दास बांध बार अंधकार पक्षी दर्शपा दंतर पीड़ी नाजरित जीशु ख्रीष्ट नाम द्वारा पाप उचिता सब मार्जना तुम नामर प्रशंसा गौरव जुगे जुग तुम कंटा पाद प्रणाम चुंबन कर तुम हस्त आम सर्वणात्मा सब समर्पण कर नित्य जीवित प्रभु जीशु ख्रीष्ट नाम यही प्रार्थना दुई हाथ ऊपर उठे समस्त In the name of Jesus, in the name of Jesus, we have the victory. Hallelujah. In the name of Jesus, in the name of Jesus, Satan will have to flee. When we stand in the name of Jesus, tell me who can stand before. In the mighty name of Jesus, we have the victory. In the mighty name of Jesus, we have the victory. पिता ईश्वर प्रेम प्रभु श्रेष्ठ अनुग्रह पवित्र आत्मा सहायता प्रभु जीशु गौरवमय पुनरागमन समस्त